जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 17 तारीख, चौथो महीना, 2025 साल, आई भायारो पुजारी पड़त्या नायक महाराज, चारवा पुण्यतिथि भजन कार्यक्रम, मोदलकुंटा तांडा, गाम नागधर, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि श्यामा नायक महाराज, गोपा नायक तांडा, गाम मुक्तापुर, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। सांभळो महाराज, हमारे पुजारी महाराजेरो बेटा छ ई, पोतो, महाराजेर पोतो, अब लक्ष्मण महाराजेर बेटा पोलीस छ। अब जो ये पटनचेरूम कररो छ, पछ भगवानेरो आशीर्वाद छ। अनि हमारो महाराज बी घालगो जको झाड छ, पछ वो झाडेर फळ कतराई खाओ तो खुट्याळ छेनी। पछ हमारो सुरेश केदार ना? सुरेश भी, सुरेश भजनकारी, पछ हमारो ये जागेरो हमारो गोपाल महाराज, ए नगरीन पूरो वजाळेम लाय जको गोपाल महाराज, पछ तामेले जको हमारो रामलू महाराज, गोपाल महाराज, ये बालसिंग महाराज, कमलू महाराज मोटो, अब ओर बराबर तो कोई छेनी। 70, 75, 80 कनकन डगर गे, पछ ओर मुंडा हम काई कोनी। पछ अत बेटे जेन, अन भार बेटे जेन भी हात जोड़न विनती। आज ई घर छोड़ताणी डगरगो जेन 5 साल वेगे, चार पुण्यतिथि वेगी। राधे रामचंद्र भगवान की, पंढरीनाथ महाराज की, राम कृष्ण हरि रे राम, हरि रे राम, जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे राम। राम सीताराम, राम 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 सीताराम। राम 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 सीताराम, राम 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 सीताराम। जय जय राम कृष्ण हरि रे राम। भगवान। हा। दीज नामेती। वा, वा। सारी जग उद्धार वेरो छ। हाव। अन दीज नामेती। हाव। ये लोकुरो मेल पुरो धरारो छ। हाव, हाव। ये दीज नामेती। वा, वा, वा। अब का एक ढंडे नंगा लगाणो को तो कतरी काड़ी लागस? एकच। एकच काड़ी। हाव। ये नामेती। वा। तमारो लाभ। एक दाड़ भजनी किदो तो 13 कोटी पाप कटोस करन कबीरदास महाराज कोच। हाव। पछ तमारो लार छ जको से मेल एकच जणा, एकच काड़ीती करड़ लग जास कसे भगवानेर नामेती। हाव। जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे राम। कुण लीधो हरि रे तारो नाम, कुण लीधो प्रभु रे तारो नाम। जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे राम। हनुमान लीधो रे तारो नाम। अरे लीधो रे तारो नाम। जय जय राम कृष्ण हरे राम, जय जय राम कृष्ण हरे राम। रामचंद्र भगवान की जय। हमारे संग्राम महाराज, हमारो भाई रेवाळो अल्लादुर्ग। हाँ। पच ओर सामेती 101 रुपया आवच। हमारो भेनोई मोटो येज घरेरो गन्या नायक सामेती, मारोणी बाई सामेती 51 रुपया आवच। वाह, वाह। पची अंदुरो पिता अनेक हातेती पुरावट करणो, इच्छा तृप्त करणो, संसारेम सुखी रखाणो, जलम जोड़ा रखाणो, केने भजनवाळा इच्छा। सेवालाल महाराज की जय। जल्दी। रूपा पातालो छेनी, रूपा पातालो छेनी। रूप पातालो छेनी, रूप पातालो छेनी। सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी। ए सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी। ओ विठ्ठला बरे वा, ओ देवा बरे वा। ए तो देवा बरे वा, तो देवा बरे वा। सर्व सुखाची घर, सर्व सुखाची घर। सर्व सुखाची घर, सर्व सुखाची घर। आहा। हे बाबा रुक्मादेवी वर, हे बाबा रुक्मादेवी वर। हे तो विठ्ठला बरे वा, तो विठ्ठला बरे वा। हे, हे। हे, होत सुकृताची जोडी, होत सुकृताची जोडी। हे म्हणून विठ्ठला आवडी, म्हणून विठ्ठला आवडी। हे तो विठ्ठला बरे वा, तो महादेवा बरे वा। हो, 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 हो। धन्यवाद महाराज, धन्यवाद। हा। ई याडी बापे कंती वा, वा। आयो जको ई जलम छ। याडीन बापे कंती जी आयो जको जलम छ। हा। याडीन बापेती मोटो कोई भगवान छेई। आसमाने तेकासेतीन मोटो बाप छ। धरतीतीन याडी मोट छ। भोत सुकृत्याची जोडी। म्हणून विठ्ठल आवडी। आवडी। हावा। कतो घण सुकेर जोडी। आपणेन घण सुकेर जोडी दे मेलो छ। टांग लंगडो रतो आता आयनी दोडी दोडी। हा। दोडी आयनी। आवच काय? पछ आयनी। हा। जोडी केरी, दोई आंकीरी। जोडी। दोई नाकेरी। जोडी। अन मुंडेर काने, दोई कानेरी जोडी। ये छोई सुकृताची जोडी। सेवेन सुकेती रतो अत्रा सुकेर जोडी, जोडी केर कंती मळी छ? हा, याडी बापे कंती। याडी बापे कंती मळी छ। वा। ई जलम आपणेन याडीन बापेतीन मोटो कोई देव छेनी, थोडा थांब रे। हा, पछ याडीन बाप ये जगेर माई, वा, घणे मोटे छ। हा। पछ वंदुर कंती अजी बी घणो मळच। वा, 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 वा। प्रति याडी बापेन हमार बेट बेटान आचो करणो केन घणोज घणोज कोशिश रच। हा। पछ आज काई छ पापेर योग्य कोई याडी बापेन कोटाम फेक मेलेचा। वा। कोई याडी बाप मर जाव जेर बाद पुण्यतिथी करेचा, म्हणून पाणी दिने कोनी। तमसे आता असली बेटे। हा। कोटी दिसतो बी कटेनी उपा दोष कुणसो लागस? एक डोकरा मजबूरी वेगोच। हाव। अबू रोतो रोतो बेटो तोन घालच के घाल तो खावच, नी तो खाय नी। खाय नी। लच्चा महाराज सरीको तेन जावच ना। काई करूं रे क लागो, भूकेती मररो सूं। बाटी घालरे कोनती हमार घरेवाळ। कना ऊ महाराज काई किदो, काई किदो रे क लागो, डोकरान बाटी का घालरे कोनती? हाव। हाय, बोड़ा वोड़ा खाले रोच क लागो, तोन कोस का अब सवार जाताणी केते बराबर। अब नडी अब केन केणो, हाँ। मुंडो बुरलेन माई, माई, माई रोताणी मरगो जेरो दोष लागगो तो, हाँ। कोटी दिए तो भी फिटे नी कस। हाँ। तू सरगेन जो, कैलासेन जो, तिरुपतीन जो, काशीन जो, कत्ती भी गतो भी ऊ फिटे नी। ऊ होटो कसोटी में होटो जाव। पुण्य करते जाणो आज। वाह। ढीलो ढीलो ये वर्षेर माई रामलू महाराज 20 पुण्यतिथि मार हाते पर। पतो ये से बेटे जे महाराजुर आशीर्वादेती, तमार मोटेर आशीर्वादेती, म काई मोटो कोनी। कोनी, बरोबर। मार एकच घर छे, मार कन काई टांडो छेई। पण आचो काम आपणे समाजेर माई मालम छेनी जेन। कराणो आचोच काम। कराणो। वाह। पिसा कर, वळखी छे जेन वळखी पिसा देणो। मस्त कमारेचा, पिसा लेर काई छेई। भगवान तो दे मेलोस, मस्त देवाळो दे दिनोस। पण काम करणो आचो। हाँ। मावनी, मन काई कम छे। हमारा तो नौकरी छे। कसे? आरटीसी रो ड्राइवर तो रिटायरमेंट वेगोस मारनी। हाँ, अच्छा, मन काई कम छे केणो ना, से काई दिनो जको ओर छे, आपणे काई लायक कोनती, ले कोनती। भगवान दिनो जको मन काई छेई, आराम सु ढेर सुकेती सु केणो। काई छेई, काई छेई केते रचे एक आदमी। हाँ। हाँ। फर्रोजी दे तार मोटो महाराज। हमार मामा देख लो मस्त वेगी जर तो खुटगो। अब बाई ना, अब व्या वे मिली जको बाई, अगर से असे कीर्तनेर माई कीर्तन सांभळी, भजन सांभळी तो, हाँ। वंदूर बेट बेटा ज्ञानेश्वर कलेक्टर मिनिस्टर। वाह, वाह। म गॅरंटी लकन दूं छूं। हाँ। अन आज तांडेम भजनी चालरी ना, कोण घरेम सुतीस को, वो तो सुरीर नहीं अंदर पिलपिला, केई काट काटन मार नाकरे सा। पेटेर माई 3 महिनारो बाल बच्चा पेटेम र जको बाई आन जरूर भजन सांभळी। अगर से बेटा कलेक्टर भजनी सांभळी, तमारो कलेक्टर मिनिस्टर वेसवाई भाग छे, अवड़ी ताकत ये जागेर ऊपर छ। गोपाल कृष्ण भगवान की जय। चंद्र भगवान की जय। हाँ, हमार महाराजेर बेटी सावळीबाई ओर सामेती 51 रुपया आवच। ई भगवान बेटो जको अनेक हातेती पुरावट करणो, इच्छा तृप्त करणो, संसारेम सुखी रखाणो, जन्म जोड़ा रखाणो, केन आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। मंदिर दर्शन लेल, जय विठ्ठल विठ्ठल बोल। माधो मंदिर दर्शन लेल, विठ्ठल विठ्ठल बोल। मंदिर दर्शन लेल, विठ्ठल विठ्ठल बोल। दिलो रे राम भजन। वाह भाई वाह। हात दिनो टाळे बजायेना। हा, हा, हा। पगेती पंढरीन। विठ्ठल बोल। दर्शन लेल, जय विठ्ठल विठ्ठल बोल। आखी दिनो रगत देखेना। वाह भाई वाह। कान दिनो भजन सुनेना। ए वाह वाह। ये नाकेती सुवासना सुने। बोल। मंदिर दर्शन लेल, विठ्ठल विठ्ठल तू बोल रे। मंदिर दर्शन लेल, विठ्ठल विठ्ठल बोल रे। 3.5 हातेरो मन। हमारे मोटो भिया भिका नायक महाराज अलादुर्गकार, चांदीबाई इंदूर दोई सामेती 55 रुपया आवच। भगवान उन्होंने खातेती पुरावट करणो, संसारेम सुखी रकाडणो, जलम जोड़ा रकाडणो केन आज संतुर विनती। वाह। महाराज की जय। हमार भेन रेवाळ दुधाला किमणीबाई सामेती 21 रुपया आवच। वो भगवान संसारेम सुखी रकाडणो, जलम जोड़ा रकाडणो केन आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। हा, भांदो मंदिर दर्शन लेला, जय विठ्ठल विठ्ठल बोला मुंडेतीस। हाव। काई पिसा मत द। उठाणी पिसा मिसा लागेर छेनी। हाव। भगवानेरो नाम परभाती उठन बाई, एवढी सांभळो बाई। काई भाटा पाड पाड परभाती। हाव। उठताणीन वो निकळ सूर्या भगवान, ओन धोक लेणो, हंगोळी कर लेणो। वा, वा। एक लोटा पाणी ले जाताणी तुळसीर झाड तो आपणे घरे मनांग छेई। छेज नी, पण हम भगवानेन सूर्याय नमा, सूर्या देवाय नमा केन दाड़ी एक लोटा पाणी नमा केनी। तमारे संसारेर माई सुख सुख रच। वा, वा, वा। तमार जीवे माईरो दुख रोरो ताणीन धासच के ताणी असे महाराज केच। वा, वा, वा। अगर से ऊ काम करो नी, झल्ली दो तो जन्मी भरण रोवणोच रोवणो लगाड दस का। वा, वा। धन्यवाद। असो काम, आचो काम करते जाओ। तम हात छ जको थोड़ी वेळ हात ऊंचो करो देखा। दोई हात खुल्ला ऊंचो करो। हा? समोर, समोर, असले, असले करणो, दोई हात असले। खुल्ला, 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 ऊंचो करो। हात छ जको करो, मत छेई जको। हेड कोक मेरे तो मात्रम हात कर दा। सेवालाल, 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 सेवालाल। एक सेवालाल, सेवालाल। कंस। छ, छ। लक्ष्मी यमत छ। लक्ष्मी यमत छ, सरस्वती यमत छ, तार सचा पर कतरा सको यमत छ। हा। बचनो मरनो सारी यमत छ, परभाती पूछो म के दूं छूं। हा। पछ ये हातेती टाळी वजाणो खुल्ला। हा वा। तो भगवान तमने अनेक हातेती देतो जाच। ये हात परभाती उठताणी ये हात सारी रात सो जाच। हा। परभाती उठन हनुनु घसल तो ताते वे जाच। ओरे बाद नु करलेन ने कने तमार गळेम काई कोरच पूछत्या, ओन कापाणो के नु धोक लेताणी, भगवानेन धोकताणी उठस। वो केरीच महाराज, जल्दी खप जाणो के देरी छन। हा, महाराज, जल्दी खप जाणो। हमारोच कारभार है यार। हा भाई, सेवेन घणो प्रेमेती भजनी कीजे।